जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 16 तारीख, 9वा महीना, 2024 साल। कंकाळी माता नवो मंदिर मूर्ति स्थापन कळस कार्यक्रम, साधु तांडा, पुजारी विजय महाराज, साधु तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि देवदास महाराज, मुकुंदा नायक तांडा, मंडल कंकटी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। जय जय श्री गणेशा नमो नमो, श्री सरस्वती नमो नमो, श्री गुरु नमो नमो। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव दसवे पारब्रह्मा, गुरुदेव साक्षात महेश्वरा। सर्वे देवाला माझे नमस्कार। पंढरीनाथ गुरु भवानी माता, संत जगद्गुरु सेवालाल। जय जय तपे श्री रामराव महाराज। बोलो रे भाई सब साधु संतान। हो, पारब्रह्म सेवालाल भाविक भक्त जको हरिनाम मुखे माली देखतो काई 84 फेरी सुख जावच। और आपण धई उदार हे जावच। ई मानव जन्मेर पवित्र हे जाव, पवित्र छ। करताई जको महाराज रामे राम राम नियामत। जय बोलो रे घेरी वाळे रो। चोरू महादेव सेवालाला, दुनिया रोपर तिरे पाला, थाळी नगार हाती दे रे इशारो। सेवा। रुमाई सेवा हे लाला, दुनिया रोई प्रति पाला, हे महादेव रे इशारो। हो, देखो महाराज, एक सेवालाल नाम जे बोलो तो काई छ, बंजारा रो झंडा उबर झंडा रे। आपण बंजारा काय करच, अजेक अजेक देवेन धोक करच, पीरेन धोक, एक सुसुमीन धोक, वन धोक करच, वसो कोई तीन चार देवेन कोई धोक, एक सेवा। हा, बंजारा झंडा उबर करे के। अच्छा। बुद्धि बल्हारी जन्मर लेरो। भक्ति सरसी कोटारी करेरो। मन पंजोच जगदंबारो। जय बोलो रे घेरी। पापी रो नाश कर देस, सतियारो खबर तू लेस, ई मांगणी तो ना मांगे रो। हे बोलो रे घेरी। आओ, देख महाराज, पापी रो नाश करे, सत्यार खबर लेस, पण पापी कुण छ, धर्मी कुण छ, केन मानस बाप, केन कळस? जरा रोडेन वाट पकडन जरा चालो जको सत्यार छ, अन वाट छोडतानी चालो जको पापी रच, पापी छ। करतानी जको सत्यार खबर लेस, अन धर्मीर जको तार लेस, करतानी से के मांगणी मांगरी मांगी छ। हाई खरीच बात करे करतानी हमारो विजू महाराज। ई 51 रुपया स्वीकार करच। उ दिनो तर दी हातेती, अन जगदंबा अन महाकाली याडी चार हातेती, और संसार सुखी काढी करे हमार भजन काढी शेर नंबर विनती। जय सेवालाल। माया कळरी। साती गिरधारी, साती देवी तोन सपनेम केरी। गोरान गोर बाया कर रे। हो, देखो पार सेवालाल महाराज काई केगो? काई केरो बापू? भक्तीर लढीर माई अन वायार लढी माई जको लढाई लढाई लढतो लढतो डगर गो। पण ये गोरमाटीन काई कोनी केगो, काईच कोनी। आपणे गोरमाटीर माई आई के केताणी काई केगो तो सेवा भाया अग्निर माई बोलताणी, गोरमाटी घेरी धार छोडताणी बोलेली जना। अरे बाकल तम कला काई घोर मत करो, चौथो अवतार लियू अन सातो पिढी जन्म लियू के लागो म। अन मार गोरमाटी राज ले। अन घर घर के लागो तने के लियू गोरू के केताणी केताणी केगो जको वात। अन बना रामराव बापू हाक मारी रामराव बापून ज। यादो रे राम राम। सात यज्ञ हेगे बापू तारे हातेती। कुणा लगायो भाया तारी रे गणती। परसल छर तोन माता सरस्वती। दुखियान देरो बापू लिंबू अंगारा। दुखियारो दुख टारो तू मुरलीधरा। पोवराम छर बापू। हो, देख, पोवराम यज्ञ लगायो, ओ पोवराम लिंबू अंगारा देरो जको बापू काई छे ते दुखिया, अर पोवराम अमृत धड़ा, अमृत धड़ा दे। करताणी, पोवराम देवळ तू भंदाना को धोळो। आंधळी बाई रो बापू भरना को खोळो। सारी समाजेन सुधारण करेवाळो। हो, देव अग्नि लगाय बापू पोवराम केताणी देखो। पोवराम देवळ भंदाया धोळो, बाजड़ी बाई रो खोळ भरो खोळो। भगवान, ई सारी समाजेन सुधारण करेवाळो, सुधारण। पोवराम सुधारण करेवाळो, कुकरे करेवाळो, सको दे मार गोरमाटी के लागो, अनपढ़ छ, ए पापी, धर्मी, खरमी काई छ, गोसे खरम धर्म से, ये यज्ञ बगाणो कदे, लक्षचंडी यज्ञ, पोवराम लगाड़ो, पोवराम ज। लग जा चंडी। 105 रे कुंड खोदान, आसे बामणेन बलान। जना नवे कपडा पेरावचा। पाच पिपा घीयेर मंगायच। एकी जातेर येना धारे लायच। ते धुणी कना जा मेलावच। राम कृष्ण हरी वासुदेव कृष्ण हरी। राम कृष्ण हरी राम राव कृष्ण हरी। जय राम कृष्ण हरी सेवालाल कृष्ण हरी। राम कृष्ण हरी गोपाल कृष्ण हरी।